प्यारे सज्जनों, आ कथा है श्री बालक भोमिया जी, ज्यांरो नगर है फलोदी। 9.5 साल री उम्र में ए भोमिया जी कियां हुया, यांरी कथा आप सुणो। तो विघ्न हरण मंगल करण, हरो कलेश विकार। स्वर सत कंठ बिराजियो, श्री गाऊं वासुदेव उपकार। आई जी के इष्ट में ध्यान धरे दिन रात। काली डूंगरी जोगणी तो है वासुदेव के साथ। इण तरह छोटी उम्र रे मांय भोमिया जी महाराज आज इतो वांरो परचो पड़े। छोटो सो रे प्रभु, छोटो सो रे, छोटो सो रे प्रभु, छोटो सो, श्री वासुदेव बड़ा है महान, बालक जी छोटो सो। छोटो सो रे प्रभु, छोटो सो रे, छोटो सो रे प्रभु, छोटो। अरे श्री वासुदेव बड़ा ही महान, बालक जी छोटो। अरे श्री वासुदेव बड़ा ही महान, बालक जी छोटो सो। हाँ, छोटो बीज को चंद्रमा रे बीरा, छोटो बीज को चंद्रमा, ओ तो जग में करे है परिकाश, बालक जी छोटो। अरे ओ तो जग में करे है परिकाश, बालक जी छोटो सो। छोटा सा रे प्रभु, छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु, छोटा सा। श्री वासुदेव बड़ा है महान, बालक जी छोटा। ए श्री वासुदेव बड़ो है महान, बालक जी छोटा सा। संवत 2036 में रे बीरा, संवत 2036 में कोई चैत्र वदी है बुधवार, बालक जी छोटा सा रे बीरा, चैत वदी है बुधवार, बालक जी छोटा सा, छोटा सा रे, छोटा सा। ए तो वासुदेव ही बड़ा रे महान, बालक जी छोटा। अरे म्हारो वासुदेव ही बड़ो रे महान, बालक जी छोटा सा। हाँ, पिता है माणक लाल जी रे बीरा, पिता है माणक लाल जी, कोई मात पुष्पावती माय, माणक अभी छोटा सा, कोई पुष्पावती माँ कहलाए, बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु, छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु, छोटा सा। श्री बालक बड़ो है महान, बालक जी छोटा। अरे श्री वासुदेव बड़ा ही महान, बालक जी छोटा सा। हाँ, शहर फलोदी रे बीच में रे बीरा, शहर फलोदी रे बीच में कोई अंगिरा ऋषि सुलमाय, बालक जी छोटा। अरे कोई अंगिरा ऋषि कुल माय, बालक जी छोटा सा, छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा सा। श्री वासुदेव बड़ा है महान, बालक जी छोटा। अरे म्हारो वासुदेव बड़ा रे महान, बालक जी छोटा सा। हाँ, 9 महीना के गर्भ में रे भाईड़ा, 9 महीना के गर्भ में कोई माता को सर्प दिखाए, बालक जी छोटा। अरे माता ने सरीप दिखाए, बालक जी छोटा सा, छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा। श्री वासुदेव बड़ा ही महान, बालक जी छोटा। ओ म्हारा वासुदेव बड़ा रे महान, बालक जी छोटा सा। इण तरह वासुदेव जी बड़ा है महान, बालक जी छोटा सा। तो जिण टेम में यांरी कथा शुरू करण पहली, विघ्न हरण मंगल करण कर हरो कलेश विकार, स्वर सत कंठ विराजियो तो मैं गाऊं वासुदेव उपकार। वासुदेव जी महाराज रा उपकार है, वांरे बारे में आपने मैं कहूं। आई जी के इष्ट में ध्यान धरे दिन रात, काली डूंगरी जोगणी है वासुदेव जी के साथ। तो कहवे छोटी उम्र रे मांय जिण टेम में भोमिया जी हुया, छोटा सा प्रभु छोटा सा, कह्यो छोटा मत जाण। छोटो बीज को चंद्रमा वो जग में करे उजियार। अरे बालक जी छोटा था। संवत 2036 में चैत्र वदी बुधवार। अरे बालक जी छोटा सा। पिता है माणक लाल जी, मात पुष्पावती कहलाए। अरे बालक जी छोटा सा। इण तरह यांरो जन्म फलोदी मांय किण जगह होयो? दादोसा री पोळियां रे बीरा, दादोसा री पोळियां कोई सैयां गावे थाळ, बालक जी छोटा। अरे कोई सैयां बजावे गजी थाळ, बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा। ओ श्री वासुदेव बड़ा रे महान, बालक जी छोटा। अरे म्हारा वासुदेवी बड़ा रे महान, बालक जी छोटा सा। जांगिड़ कुल रे मायने रे बीरा, जांगिड़ कुल रे मायने कोई जोपिंग गोत कहवाय, बालक जी छोटा। अरे बीरा जोपिंग गोत कहवाय, बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा। ओ श्री वासुदेव बड़ा रे महान, बालक जी छोटा। अरे म्हारा वासुदेवी बड़ा रे महान, बालक जी छोटा सा। बाल अवस्था मायने रे बीरा, बाल अवस्था मायने कोई सीख देता समझाय, बालक जी छोटा। अरे प्रभु सीख देता समझाय, बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा। अरे श्री वासुदेव बड़ा रे महान, बालक जी छोटा। अरे म्हारो छोटो सो भगवान बालक जी छोटा। मात पिता इचीरज करे रे बीरा, मात पिता इचीरज करे, ओ तो करे रे बडेरा वाली बात बालक जी छोटा। ए तो करे रे बडेरा री बात बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा सा। श्री वासुदेव बड़ा रे महान बालक जी छोटा। अरे श्री वासुदेव बड़ा रे महान बालक जी छोटा सा। इण तरह दादोसा री पोळियां प्रभु आय लियो है अवतार। और जिण टेम में वासुदेव जी महाराज रो जन्म हुयो है, तो सैया मंगल गावे। जांगिड़ कुल रे मायने और जोपिंग गोत कहवाय। बाल अवस्था मायने प्रभु सीख देता समझाए। एड़ी बात करता मात पिता इचरज करे, के रे भाई साहब जी, तो छोटो बालक और बात करे कोई 80-90 साल रो डोकरो करे ज्यूं। मात पिता इचरज करे, वासु करे है बडेरा री बात। इण तरह कोई भी अगर बचपन में बात जकी कहवता, बात सही हो जाती। एक बार समय आपरे पिता ने केवण ने लागा, के पिताजी, आपणा जो गाड़ी रो ड्राइवर है, मेटाडोर रो जको ड्राइवर है, इने चेंज कर दो। के क्यों भाई? मने पक्को दिखे ओ एक्सीडेंट करेला और टक्कर लगाई कठे। कह्यो, थने कई ठा पड़े? के मैं आपने पक्की बात कहूं सा। कह्यो, रे टाबर है, बात मानी नहीं, जिण टेम रे माय नहीं मानी तो देखो। बार बार बालक समझावे, सुणो पिता मारी बात। बार बार बालक समझावे, सुणो पिता मारी बात। गाड़ी रो डलेवर बदलो, मोटर तोड़ेगो तत्काल। अरे गाड़ी रो डलेवर बदलो, मोटर तोड़ेगो तत्काल। इण तरह कहणो नहीं मानियो। अब भिड़गी मेटाडोर, इंजन भी टूट गया। भिड़गी मेटाडोर, इंजन भी टूट गया। अरे टेढ़ी भई चेसीस, हेड भी फूट गया। अरे टेढ़ी भई है चेसीस, हेड भी फूट गया। भांग तोड़ने करियो निवेड़ो, पैदल पहुंचो आय। भांग तोड़ने करियो निवेड़ो, पैदल पहुंचो आय। गाड़ी रो डलेवर बदलो, मोटर तोड़ेगो तत्काल। गाड़ी रो डलेवर बदलो, मोटर तोड़ेगो तत्काल। इण तरह अरे गाड़ी रो डलेवर बदलो, मोटर तोड़ेगो तत्काल। तो कहे है कि भिड़गी मेटाडोर, इंजन भी फूट गया। अरे टेढ़ी भई चेसिस, हेड भी फूट गया। अरे भांग तोड़ने करियो निवेड़ो। भाई तो हाथ हिलावतो घरे आयो, कहण लगा, पिताजी मैं आपने मना करिया था, वा देख लो गाड़ी तोड़ने आई गयो। बा गाड़ी पछे कबाड़ी में ही बेचनी पड़ी। इण तरह कोई भी बात कहवता, बात सही कहवता। तो इण तरह कह्यो, आज हूं थारी बात मानूंला। तो कहवे, मारी बात मानो? कि हाँ। छोड़ो दादोसा री पोळियां रे पिता, छोड़ो दादोसा री पोळियां, कोई चालो शहरिये रे बार बालक जी छोटा सा, कोई चालो शहरिये रे बार बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा सा, श्री वासुदेव बड़ा रे महान बालक जी छोटा। अरे श्री वासुदेव बड़ा रे महान बालक जी छोटा सा। इण टेम में नींव लगा दूं म्हारे हाथ सूं ओ पिता, नींव लगा दूं म्हारे हाथ सूं रे, थारो सुख पावे परिवार बालक जी छोटा। अरे थारो सुख पावे परिवार बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा। ओ श्री वासुदेव ही बड़ा रे महान बालक जी छोटा। अरे म्हारा वासुदेव ही बड़ा रे महान बालक जी छोटा सा। माता केवे रे वासु खूब पढ़ो रे बेटा, माता केवे रे वासु खूब पढ़ो, कोई बिन पढ़िया हो गिंवार बालक जी छोटा। अरे बेटा बिन पढ़िया हो गिंवार बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा। ओ श्री वासुदेव ही बड़ा रे महान बालक जी छोटा। अरे म्हारा वासुदेव ही बड़ा रे महान बालक जी छोटा सा। हाँ, अणभणिया घोड़े चढ़े ये माता, अणभणिया घोड़े चढ़े, कोई भणिया तो मांगे भीख बालक जी छोटा। अरे माता भणिया तो मांगे भीख बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा। ओ श्री वासुदेव ही बड़ा रे महान बालक जी छोटा। ए म्हारा वासुदेव ही बड़ा रे महान बालक जी छोटा सा। इण तरह आप यूं करो पिताजी, छोड़ो दादोसा री पोलियां और पिता चालो शहर रे बाहर। आपां तो हेर ऊं बाहर रेवांला। नींव लगा दूं म्हारे हाथ सूं, थारो सुख पावे परिवार। माता केवे बेटा, तू यूं कर, पढ़ने जा परो, ठीक रही। बिन पढ़िया लोग गिंवार कह्या करे। केयो माता गेली हुई, गिंवार कोई नी केवे। तो केवे अणभणिया घोड़े चढ़े और भणिया मांगे भीख। मैं तो घोड़ो लेऊंला और चढ़ियो फिरूंला, बाकी म्हारे कीं चीज चाहिए कोनी, तू चिंता क्यों करे? पढ़े जित्ती टाइम कठे है म्हारे कने। तो आप प्रसाद कांई करता? पेड़ा मिठाई और पान चाबण ने बीरा, पेड़ा मिठाई और पान चाबण ने कोई धरे रे आई जी रो ध्यान बालक जी छोटा। अरे कोई धरे जगदम्बा रो ध्यान बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा। ओ श्री वासुदेव ही बड़ा रे महान बालक जी छोटा। ओ म्हारा छोटा सा भगवान बालक जी छोटा सा। हाँ, पांच सरप फण सिर में विराजे बीरा, पांच सरप फण सिर में विराजे, कोई सूरज ज्यूं उजियार बालक जी छोटा। अरे बीरा सूरज ज्यूं उजियार बालक जी छोटा सा। छोटा सा रे प्रभु छोटा सा रे, छोटा सा रे प्रभु छोटा। ओ श्री वासुदेवी बड़ा रे महान बालक जी छोटा। अरे श्री वासुदेवी बड़ा रे महान बालक जी छोटा सा। इण तरह पेड़ा मिठाई और पान चाबण ने और धरे आई जी रो ध्यान, जगदम्बा रो ध्यान धरता। पांच सरप फण वांरे शीश रे मांय हा, बिल्कुल एकदम शेष नाग रे वे ज्यूं और सूरज ज्यूं उजियार। आज भी वांरी जा और मूर्ति देखे तो देखता ही मोहित हो जावे। तो जिण टेम में 9 साल और 5 महीना रा हुया है, बिण टेम में कई कुदरत अठीने तो चौमासो आयो है और कई नाड़ी नाड़िया भरिया है और कई झूलण ने जावे और कई बात बण जावे। अरे जगदम्ब रा गुण गाए माता रा, प्यारा है जी प्यारा है। गुण जगदम्ब रा गाए माता जी रा, प्यारा है जी प्यारा है। आयो आसोज जदी मेहुड़ा बरसे, वासुदेव महान निकल गयो घर से। आयो आसोज जदी मेहुड़ा बरसे, भक्त बालक यूं निकल गयो घर से। आ सेरा नाडा नावण जाए माता रा, प्यारा है जी प्यारा है। सेरा नाडा नावण जाए माता रा, प्यारा है जी प्यारा है। हाँ, और सखा सभी नावे किनारे, वासुदेव जावे है मझधारे। और सखा सभी नावे किनारे, वासुदेव जी है बीच किनारे। शेष नाग दरसाए जगदम्ब रा, प्यारा है जी प्यारा है। शेष नाग दरसाए जगदम्ब रा, प्यारा है जी प्यारा है। नाग कहे सुणे बालक वासुदेवा, वचन देवो तो बोलाऊं तने सेवा। आ नाग कहे सुण बालक वासुदेवा, बोलाऊं थने सेवा। हुक्म देवो मैं हूँ त्यार जगदम्ब रा, प्यारा है जी प्यारा है। हाँ, हुक्म दे दो मैं हूँ त्यार माता जी रा, प्यारा है जी प्यारा है। इण तरह एक समय री बात, आयो आषाढ़ जद मेवड़ा बरसे, वासुदेव बालक निकल गया घर से। सब बालकां रे साथे कह्यो, भाई हालो, तलाव भरियो है, सेरा नाडा नहावण जाए। वांरे पाकतीज तालाब है, उणमें स्नान करने वास्ते गया है। तो देवरूपा और सखा सब नहावे किनारे, वासुदेव जी घुस गया बीच किनारे। एकदम मझधार जठे ज्यादा पाणी हो, तो शेषनाग दर्शाय, उठे शेषनाग रा दर्शन हुया और कौल वचन करियोड़ा। कह्यो वासुदेव, कीकर भाई? कह्यो ठीक है सा, आई गयो? के हाँ। नाग कहे, सुण बालक वासुदेवा, वचन देवो मैं भोळाऊं तने सेवा। बिण टेम में बालक केवे, हुक्म करो, मैं तैयार हूं। तो के भाई, मैं थने डसूंला। तो के डसो? के हाँ। बिण टेम में कांई तो बालक ने सर्प डसे, लोग केवे पाणी में डूब गया, नहीं। बे तो कौल वचन सर्प सूं करियोड़ा आपरा पूरा करिया। तो जिण टेम में बारे लाया है, तो वांरी समाधि री कांई तैयारी करे और कांई बात बणे। आय समाधि की कर ली त्यारी, सर्प डस्यो यूं केवे नर नारी। जाय समाधि की कर ली त्यारी, सर्प डस्यो यूं केवे नर नारी। जद श्याम रूप दिखलाय माता रा प्यारा है जी प्यारा है। जद श्याम रूप पड़ जाय जगदम्ब रा प्यारा है जी प्यारा है। ओ बिलखे बहनी राजेंद्री बाई, वासुदेव बालक दर्श दिखाई। बिलखे बहन राजेंद्री बाई, वासुदेव बालक दर्श दिखाई। मैं हूँ थारो जग उजियार माता रा प्यारा है जी प्यारा है। मैं हूँ कुल उजियार माता रा प्यारा है जी प्यारा है। महीने बाद माता मुख बोले, गुरु सुनावे समझो जोले। महीने बाद माता मुख बोले, गऊ बछड़े को मुझ में जोले। सुनो दादी सा कहूँ समझाय, जगदम्ब रा प्यारा है जी प्यारा है। सुनो दादी सा बात माता रा प्यारा है जी प्यारा है। इण तरह जिण टेम में केवे, बिलखे बहन राजेंद्र बाई और वासुदेव बालक दर्श दिखाई। जिण टेम में समाधि दिए, उण टेम में भाई बहन बिलखण ने लागा। उण टेम में कह्यो, चिंता मत करो, मैं हूँ थारो कुल उजियार। तो इण तरह वांने दर्शन दिया और ठीक एक महीने बाद कांई तो माता रे मुख सूं बोले और कांई प्रगट वे, वा आप आगे कथा सुणो। तो जिण टेम रे मांय केवे, महीने बाद माता मुख बोले और गऊ बछड़े में मुझको जोले। म्हारो स्वभाव, म्हारो प्रभाव इण बछड़े माथे देख लीजे। अरे सुणो दादी सा, केवूं समझाय। बिण बाद में माता ने कांई धीरज बंधावे और कांई बात बणे। मात सुणो पुष्पावती मेरी, पूरी आस करूं अब तेरी। मात सुणो पुष्पावती मेरी, पूरी आस करूं अब तेरी। आंगण में पोतो बण आव जगदम्ब रा प्यारा है जी प्यारा है। थारो घर आंगण उजियार जगदम्ब रा प्यारा है जी प्यारा है। इण तरह माता सुणो पुष्पावती मेरी, पूरी आस करूं अब तेरी, तू चिंता मत कर, मैं गयो नहीं हूं, मैं इण संसार में ही हूं और थारे आंगण में पोतो बण और मैं आऊंला और कोई बात री आप चिंता मत करो। उण बाद में ठीक 5 साल रो वरदान दियो, तो 5 साल बाद में आज मैं भी वांरे स्थान माथे जान आयो और सेम उण बच्चे में वासुदेव जी री सूरत नजर आवे। इण बाद में वासुदेव जी परचा दिया और आज भी इतनी भीड़ लागे कि हर बीज ने चांदणी बीज रा कम से कम 10,000 उठे यात्री पहुंचे और वांरो परचो आज फलोदी रे मांय तो भगवान माने वांने और वाकई में है। अरे दूजोड़ो तो पड़चो भोम्या मामोसा ने दीनो। आ दूजोड़ो तो पड़चो भोम्या मामोसा ने दीनो। ए मामीसा री गोद भराई हो राम, ए मामीसा री गोद भराई हो राम। इण तरह एक परचो मां ने दियो पहलो, उण बाद में आपरे मामासा ने, ज्यांरे संतान तो पहले ही, और विचार करियो भाई के अबार गवर्नमेंट बहुत तंग करे, इण वास्ते आपां भी ऑपरेशन करवा लो। बिण टाइम में वांने हुक्म हुयो, ठहरो भाई, एक बालक और। तो वासुदेव जी री कृपा सूं वांरे घर में लड़के रो जन्म हुयो। उण बाद में फेर देखो किने किने परचा दिया। ओम प्रकाश पिरोयत दाया ज्यांरी गोद भराई, ओ ज्यांरी गोद भराई, खुशियां तो छाई है रंग रे रावल हो राज। ये खुशियां तो छाई है रंग रे रावले हो राज। इण तरह लूणकरणसर गांव रा दरजी सैंजोड़े ही आया, ओ सैंजोड़े ही आया, ए वांने तो पुत्र दिराया हो राम। अरे उणां ने तो पुत्र दिराया हो राम। इण तरह ओम प्रकाश पुरोहित धाया ज्यांरी गोद भराई और जयपुर तो नगरी में खुशियां छाई। वे जयपुर रा रेवण आळा और यां रो यश सुण और आया और यां ने धाया तो वांरे संतान नहीं ही। डॉक्टर भी ना दे दियो वांने, फिर भी भगवान री कृपा सूं अठे यां रे लड़को हुयो। एक लूणकरणसर ठेठ बीकानेर रे खने दर्जी जात रा सैंजोड़े दोई आया और 9 महीना रे बाद में वांरी गोद भराई। इण तरह लड़का तो देवणो बहुत ही वांरो है। अरे गुलाब चंद जी फेरी लगावे, पुत्र प्रभु जी दिराया, ए पुत्र प्रभु जी दिराया, ए घर धणियाणी बालक जी रा गुण गाया हो राम। ए घर धणियाणी बालक जी रा गुण गाया हो राम। उणे बाद में आ ताराचंद जोधाणा नगरी, ए भागवान बर पाया, ए भागवान बर पाया, ओ जिण री तो गोद भराई हो राम, ओ प्रभु जिण री तो गोद भराई हो राम। इण तरह गुलाबचंद जी फेरी लगावे और पुत्र प्रभु जी दिराया। अरे घर धणियाणी बालक जी ने धाया हो राज। ताराचंद जोधाणा नगरी और बागवान कहलाया, अपणे जोधपुर रो बागवान। और वासुदेव जी वांरी गोद भराई। जिने जिने भी ध्यान पड़तो रियो, ज्यूं 111 रो वरदान है, 111 लड़का तो किने चाहिजे तो आप लिया जावे। बिने बाद में केवे, अरे बीकाणे रा छींपा सुण आया, मन में लगन लगाई, ओ मन में लगन लगाई, हाल रियो हुलरावे घर रे आंगणे ओ राज। ए छींपण जी तो हाल रियो हुलरावे हो राम। देवकिशन जी भक्त वासुदेवा, पुत्र उणां रे दीना, पुत्र उणां ने दीना, नर नारी तो बालक जी रा गुण गावे हो राम। ए नर नारी तो बालक जी रा गुण गावे हो राम। इण तरह देखो, बीकाणे रा छींपा सुण आया, उठे जात पांत रो भी भेदभाव नहीं है, जो भी धावे वो फल पावे। बीकाणे रा छींपा चल आया और मन में लगन लगाई, अरे छींपण जी तो हाल रियो हुलरावे, वाने भी भगवान लड़को दियो। तो देवकिशन भक्त वासुदेव जी रा, अरे पुत्र उणां ने दीना, अरे नर नारी तो बालक जी रा गुण गावे। इने बाद में जठे डॉक्टर हाथ झटक दे और पाछा डॉक्टर साहब मिले के सा लो, और 9वें महीने तैयार है। अरे वैद डॉक्टर बालक जी ने ध्यावे सहित पुत पावे, ओ ध्यावे सो फल पावे। उदयपुर नगरी में खबरां आई हो राम। ए उदयपुर नगरी सूं खबरां आई हो राम। इण तरह वैद डॉक्टर बालक जी ने ध्यावे और सविता जी पुत्र फल पावे। उदयपुर रा एक डॉक्टर लेडीज, जियांरो नाम सविता जी, बे आज भगवान रा इत्ता भक्त है कि बात छोड़ो। अब खुद डॉक्टर और अगर संतान नहीं, और जिण टाइम आए और बालक जी रा गुण गाया है, तो आज वांरे लड़को है और वे साल में एक दो बार तो जरूर आवे। इण तरह और कुण है यांरा भक्त? अरे पुत्र 25 आवे मिंदिर में, अरे 85 और फरमाया, ओ 85 और फरमाया, इच्छा वे तो फेरी लगाओ हो राम, ओ थारी इच्छा वे तो फेरी लगाओ हो राम। इण तरह पुत्र 25 आवे मंदिर में, 25 वरदान जिन्हें दिया है, वे आज भी लड़का बठे आवे और फेरी लगान जावे। और 85, अब जोड़ कर लो आप, 25 और 85 कित्ता वे? पोते बाकी जमा 85 है, अगर किने चाहिजे तो आप जाओ और फेरी लगाओ। हर चांदणी बीज रो मेळो इण प्रकार रो लागे कि बात छोड़ो आप। तो याद राखजो, चांदणी बीज। अरे चांदणी तीज रो मेळो, थरपियो भोम्या जी म्हारा वो। अरे चांदणी बीज रो मेळो, थरपियो भोम्या जी म्हारा वो, फलवदिका नगरी रे मायने। आई जी बिराजे मंदिर मायने जगदम्बा म्हारी है, वासुदेव प्यारा होया दीनिया। अरे आई जी बिराजे मंदिर मायने जगदम्बा म्हारी है, काली तो डूंगरिया जोगणी आइया। ए आंधलिया तो आवे थारे जातरी भोम्या जी म्हारा ओ, वाने तो दुखी आई आविया। अरे आंधलिया पांगलिया आवे जातरी भोम्या जी म्हारा ओ, दुखिया री करजो दाताई स्यायता। अरे आंधा तो देखे, पंगु चाल पड़े भोम्या जी म्हारा वो, रोता आवे ने हसताई जाइया। अरे आंधा तो देखे, पंगु चाल पड़े भोम्या जी म्हारा वो, रोता आवे ने हसताई जाइया। इण तरह चांदणी बीज रो मेळो थरपियो भोम्या जी म्हारा ओ और फलवदिका नगरी लागे सोवणी। फलवदिका नगरी केवे है फलोदी ने, पुराणो नाम है। तो आई जी बिराजे मंदिर मायने जगदम्बा म्हारी हो और वासुदेव जी रो उठे मंदिर। बिण टेम में आगे केवे, आंधलिया पांगलिया आवे जातरी भोम्या जी म्हारा हो, अरे रोगी दुखिया री करजो सहायता। तो आंधा तो देखे ने पंगु चल पड़े, भोम्या जी म्हारा हो, रोता आवे ने हंसता जाए। इण तरह आगे कथा आप लोग सुणो। इण तरह बहुत पर्चा देवे और एक बार जको भी आवे, मन करे रे भाई, दोबारा फेर चालो। अरे म्हने लागो घणेरो कोड जी, चालो चालो भोम्या रे मेळा में। म्हने लागो घणेरो कोड जी, चालो चालो भोम्या रे मेळा में रे, चालो चालो भोम्या रे मेळा में। मेवा मिठाई और चढ़े चूरमा, मेवा मिठाई बाबा चढ़े चूर। अरे धूपां री दमी रोली रे बाबा, धूपां री दमी रोले रे, चालो चालो भोम्या रे मेळा में, चालो चालो भोम्या जी रे मेळा में। ओ म्हने लागो घणेरो कोडी जी माने लागो घणेरो कोडी जी। चालो चालो भोम्या रे मेला में रे, चालो चालो भोम्या जी रे मेला में। दूर देसारा आवे जातरी, दूर देसारा बाबा आवे जातरी। नमण करे नर नार जी, थाने नमण करे नर नार जी। चालो चालो बालक जी रा मेला, ओ चालो चालो बालक जी रा मेला। ओ माने लागो घणेरो कोडी जी, माने लागो घणेरो कोडी जी। चालो चालो वासुदेव जी रा मेला, ओ चालो चालो फलोदी रा मेला में। हाँ, आंधलिया ने प्रभु देवे रे आंख्या, आंधलिया ने वासुदेवे आंख्या। ये पांगलिया ने पाव बाबा जी रे मेला, ए पांगलिया ने देवे पाव जी। चालो चालो वासुदेव जी रा मेला में रे, चालो चालो बाबा जी रा मेला में। माने लागो घणेरो कोडी जी, माने लागो घणेरो कोडी जी। चालो चालो बालक जी रा मेला, ओ चालो चालो बालक जी रा मेला में। हाँ, रोगिया री बाबा करजो सहायता, रोगिया री बाबा करजो सहाय। ये ध्यान धरे दिन रात बाबा जी रा मेला, ये ध्यान धरे दिन रात जी। चालो चालो वासुदेव जी रा मेला में रे, चालो चालो वासुदेव जी रा मेला। ए माने लागो घणेरो कोडी जी, माने लागो घणेरो कोडी जी। चालो चालो बालक जी रा मेला, चालो चालो बालक जी रा मेला में। हाँ, भूखा ने भोजन आप दिरावो बाबा, भूखा ने भोजन आप करावो, कोई प्यासा ने नीर पिलाई बाबा जी रे मेला। कोई प्यासा ने नीर पिलावो जी, कोई प्यासा ने नीर पिला दो जी। आलो हालो बालक जी रा मेला, ओ चालो चालो बालक जी रा मेला। माने लागो घणेरो कोडी जी, माने लागो घणेरो कोडी जी। चालो चालो वासुदेव जी रा मेला, ओ चालो चालो वासुदेव जी रा मेला में। हाँ, निस्वारथ सेवा बाप री रे, निस्वारथ सेवा मात की, कोई सेवा रे करे दिन रात बालक जी रा मेला। कोई सेवा करे दिन रात जी, चालो चालो बालक जी रा मेला, ओ चालो चालो बालक जी रा मेला में, चालो चालो बालक जी रा मेला में। इण तरह जो भी भक्त आवे, इण तरह गुण गावता आवे। इण बाद में आप वासुदेव जी महाराज री जो आरती है, वा सुणो। जय जय वासुदेवा, जय जय। भक्त काज कलयुग में, भक्त काज कलयुग में लीना अवतारा। ओम जय जय वासुदेवा। मात पुष्पा ने गोद खिलाया, पिता हरिसाया, प्रभु पिता हरिसाया। बालपणे वासुदेवा, बालपणे वासुदेवा, अद्भुत वचन किया। ओम जय जय वासुदेवा, जय जय वासुदेवा, प्रभु जय जय वासुदेवा। भक्त काज कलयुग में, भक्त काज कलयुग में लीना अवतारा। ओम जय जय वासुदेवा। 9 महीना और 5 दिवस तक माँ के गर्भ रया, प्रभु माता के गर्भ रया। 9 वर्ष 5 महीना, 9 वर्ष 5 महीना धरणी पर पांव धर्या। ओम जय जय वासुदेवा, जय जय वासुदेवा, प्रभु जय जय वासुदेवा। भक्त काज कलयुग में, भक्त काज कलयुग में लीना अवतारा। ओम जय जय वासुदेवा। हाँ, नासवान इस तन को बालक जी ने त्याग दिया, प्रभु, प्रभु जी ने त्याग दिया। झूठा जग संसारा, झूठा है जग संसारा, कुटुम को दर्श दिया। ओम जय जय वासुदेवा। शहर फलोदी बीच आपका मंदिर बने भारी, प्रभु जी मंदिर बने भारी। मोहन नजरां देख्या, मोहन नजरां देख्या, सुख पावे नर नारी। ओम जय जय वासुदेवा। जय जय वासुदेवा प्रभु, जय जय वासुदेवा। भक्त काज कलयुग में, भक्त काज कलयुग में लीना अवतारा। ओम जय जय वासुदेवा। हाँ भाई, इण कथा ने गा रियो है मोहन झाला और रिदम बजा रिया है म्हारे पूनम जी द्वारका और मदन जी द्वारका और ऑर्गन बजा रिया है उमेश जी वर्मन निवासी पाली शहर और बारीक जो म्यूजिक मजीरे बजा रिया है, ये म्हारा भतीज बादशाह है शिवराज जी।